मांगथों। ओहो। मन बुटुर बुटुर काला देखथो। What is this kiss bin? इज्जत करके घर ले निकाल दिस बेटा। आज तो परीक्षा फीस के व्यवस्था नहीं कर सकेंव रे, मोला ते माफ कर दे बेटा, माफ कर दे। अगर आज पैसा के व्यवस्था नहीं हो सकी तो कोई बात नहीं बाबा जी। अगर तोर आँख में आंसू बिल्कुल अच्छा नहीं लगे तो चुप हो जा। चुप हो जा। कतको दिखावा करे, भले संसार गा। काम आथे दुख सुख मा परिवार गा। काम आथे दुख सुख मा परिवार। आज तक ते मोला छोटे से लेकर बड़े करिस, मगर आज तक तोर आँख में कभू आंसू नहीं लगे रे। मगर आज ये तोर जवान बेटा के रहते आज एक बुढ़ापा के आँखी में आंसू हे ना बाबूजी। अरे आज एक तोर जवान बेटा के रहते ते जगह जगह के ठोकर खाथस, जगह जगह तोर बदनामी होथे बाबूजी। ऐसे जवान बेटा के रहते एक बुढ़ापा के आँख में आंसू होथे ना, ऐसे जवान बेटा ला तो जिए के कोनो हक नहीं। अरे ऐसे जवान बेटा ला तो मर जाना चाहिए बाबूजी। ए राजा, मरे के बात मत करबे रे। यदि तोला कुछ हो जाही राजा, तो ये तोर बूढ़ा बाप तो जीते जियत मर जाही रे, जीते जियत। कैसी बात करथस? अगर ते ऐसे बात करबे तो मोर का बाबूजी? बाबूजी आज देख, जेन मालिक ला ते भगवान कस पूजा करत रहेस, अरे जेन मालिक के नाम ते भगवान के नाम ले से पहले लेवत रहेस, आज वो मालिक के वजह से तोर आँखी में आंसू हे ना बाबूजी। बाबूजी, आज जेन मालिक के वजह से तोर आँख में आंसू हे ना, ये आंसू के बदला वो मालिक से एक ना एक दिन जरूर लेके रहूं बाबूजी, बदला लेके जरूर रहूं मैं। ए राजा, बदला लेके चक्कर में रे कोई ऐसे उल्टा सीधा काम मत करबे राजा। ते नी जानस बेटा, ये बड़े आदमी मन के पहुंच बहुत दूर दूर तक रथे रे। अउ हमर असन गरीब आदमी ला अपन पैर के धूल समझथे रे, अपन पैर के धूल। हमन बड़े आदमी, एकर मतलब ये नहीं कि हमर जैसे गरीब आदमी के इज्जत ला कभी किच्चर समझ समझ के उछाल दे। बाबूजी, कतना धन दौलत चीज के घमंड करथे ना, आज मैं ये धरती माता कसम खा के कहत हूँ बाबूजी, अगर एक दिन ओकर धन दौलत चीज के घमंड ला तोड़ के अगर तोर चरण में नहीं झुका ना, तो मोरो नाव राजा ठाकुर नहीं बाबूजी, राजा ठाकुर नहीं। ए बाबूजी, रोना बंद कर, तोर आँख में आंसू बिल्कुल अच्छा। चुप हो जा बाबूजी, चुप हो जा। रब जो चाहे वही तो, रब जो चाहे वही तो होता है। आदमी एक खिलौना है, आदमी एक खिलौना है। रब जो चाहे वही तो होता है, रब जो चाहे वही तो होता है। आदमी एक खिलौना है, आदमी एक खिलौना है, आदमी एक खिलौना है। अरे नंदनी भाभी, कहाँ जात हस ये? तुम्हरे घर तो जात हूँ। हमर घर? हाँ। काय करे ला? मैं मिले कर बुलाए तोर मम्मी तो जात हूँ। मम्मी हे? हाँ। मम्मी तो नहीं, पापा हे, बुला। बुला। पापा, पापा। फेर का होगे वो तोला? नंदनी भाभी आए। या, नंदनी ब्यूटी पार्लर वाली। हाँ, हाँ, खुशी रह, खुशी रह। या, जानत हँव मेहंदी लगा ला हे तो तोर माँ ला, तोर माँ कहाँ गे हे? माँ? हाँ? माँ तो तरिया साइड गे पापा। तरिया साइड, घर में नल लगे हे तरिया साइड। घर में नल लगे तो कहाँ तो पंचायत में नल बिगड़ गे पापा। तरी काम बुता कर करके डोकरी सही हो जात हे माँ, तो काय बोलिस माँ? ओहो, का बोले रहिस वो? नौकर ला बोलिस ना। अच्छा, अच्छा, नौकर के बात हे। तो ऐसे करथों, आज पंचायत के काम ला बंद कर देथों। मैं जाथों नौकर खोजे ल, ठीक हे? ठीक हे। अउ नंदिनी के कैसे खातिरदारी करना हे, ओला करना हे तोला, ठीक हे? अउ तोर माँ ल भरोसी ल बता देबे, नहीं त मोला खिसियाही, ठीक हे ना? ठीक हे ना पापा, बता। मैं जाथों नौकर खोजे ला। ठीक। चल नंदनी भाभी, चल, चल। राम राम जी। राम राम गा। नौकर खोजत? हाँ, मिल जाही ना। कति जाना हे? तरिया डाहन जाना हे। वो लेड़गा असन घूमत रहिथे, लगत हे। वाह, लड़का नहीं होएगा। मतलब काम बुता अच्छा कर लेथे का? हाँ। चल ठीक है भैया, धन्यवाद बताए तेकर लिए, चला। मोला धक्का मारे टूरा, तोला दिखाई नहीं दे, अतका बड़ा आदमी दिखाई नहीं दे। धक्का मार। आटा माजी सटकली, इतना गोंदई गोंदूंगा बेटा, इतना बड़ा ऑफिसर खड़ा है, तेरे को दिखाई नहीं देता। तोला पूछ दो डोकरा। डोकरा कथे। तुमन बने बइठे रहू, मैं लइका चोरइया हूँ। कहाँ के लइका चोरा? मैं वहाँ उड़ीसा तन ले आ हूँ। अरे! मैं लइका मन ला कम चोराथों, डोकरी डोकरी ल जादा चोराथों। मैं डोकरी चोर हूँ। खटिया सन सुत रहे त उठा के लेग जाथों मैं हा। अरे वो सियान के हित ही लेड़गा हरे तइसे लागथे। रे! ओए! मोला कइसे हुदरे सब? हाँ जी, ते बड़ चमकाथा, तोर सन नहीं खेलन, जा, हम जाथन, जा। मैं लइका हूँ तो मैं खेलबे रे। हम तो जाथन जंगल जंगल। रे! ओए! एती आ टूरा। हाँ जी, ते अब्बड़ चमकाथा, तोर सन नहीं खेलन, जा। हो गए। हम तो जाथन खारे खारे। रे! ओए! एती आ त रे। मोला हुदरे सब काय ऑफिसर हूँ कहत रहे? मैं तहसील ऑफिस में बाबू हूँ। ए! अतना के हो तहसील ऑफिस में सुंदर कोट टाई लगा रहे थे, कइसन बाबू इधर होही पूछन धर। अरे! ओए! कइसे, कइसे कहे रे? मैं तहसील ऑफिस में झिल्ली बिने ल जाथों। कइसे? ते नहीं जानस गा? उहाँ स्वच्छता अभियान के तहत ड्यूटी लगे हे। और? त उहाँ के साहब मन कथे, हाँ। "ए दे कचरा ल बाहर दे बाबू, हाँ, हाँ। ए दे डिस्पोजल ल बीन दे बाबू।" हाँ, हाँ। ओ पाय कथों मैं तहसील ऑफिस में बाबू हूँ। मैं अंते समझ गे रहेंव, एला टूरा नौका लगाए बर बन जाही तइसे लागथे। ए बाबू। काय बेटा? हाँ। एती आ तो। कइसे? अउ तोर का नाम हे रे? मोर खतरनाक नाम हे डोकरा। नाम घलो खतरनाक। नाम? ते सुनबे डर्रा जाबे। मोर नाम हे रंग। खतरनाक नाम रखे। अउ जे अंते तंते करी तेला मैं भोंगी देथों, मैं खतरा आदमी हूँ मैं। त मैं ही खतरा तोला रे। ए रोंगो। काय भोंगो? ये का मुड़ी में लीडिंग लीडिंग घालत हे। ए, इसको लीडिंग लीडिंग नहीं बोलने का चंदवा। चल एकर पाँव पर, चल पाँव पर। काबर पाँव पर रे? ए मोर सहारा देव ए। अतका घूमे हों, सहारा देव मन गली के चौक चौराहा मारथे त ये कइसन सहारा देव हे? नहीं पूछों फेर अंते तंते कहिके। अउ ये का चीरहा चीरहा पहिन डारे हस रे? ए चीरहा चीरहा मत बोल बे। ये रोंगो डारे हस। वइसे नहीं कहा जी, ना टूरी म दिखत हस, ना टूरा म, काला झलमला पहिन डारे। मैं दूनों के सेंटर हरों, सेंटर। हाँ? अतका धुरा शंकर भगवान, अतका धुरा पार्वती, मोर पाँव पर ले बेटा। पर ये टूरा तो हर सवाल के जवाब। अउ वो हुदरे कस करथस, तेमे काय करथस रे? ए मैं? हाँ, हाँ। मैं मर्डर करथों, मर्डर। कोन ला पूजना हे? अच्छा। अउ काकर पोटी ल दुहना हे? हाँ, हाँ। तोला कबे तोला पूज दूँ। सरपंच हों, गाँव के सरपंच। महूँ ये क्षेत्र के विधायक हूँ। अरे, त का काम करथस कथों समझ? संपत अग्रवाल के राइट हैंड हूँ मैं। अरे, का काम करथस टूरा? ते नहीं जानस गा? ए गाँव मोर बड़े जान कुकरी कटिंग के दुकान हे। तोर? एमे मैं कुकरी ल काटथों। अच्छा, अच्छा। महूँ नौकर खोजत हों। हाँ, हाँ। तोला एक दिन के रुपया 300 रुपया दूहूँ। तोला कुछ नहीं करना हे बाबा। गरम पानी म कुकरी बस ल उसन के खाली रबे त पोटी बस ल दुहना हे। पोटी दुहइया दिखथों टूरा मैं हर? पोटी तो मस्त लागथे भैया। अइसे बजार ले 1 किलो लान ले अउ सलसा ले करही म उसन दे। अउ मस्त बइठ के चुहुर गुदुर, चुहुर गुदुर, चुहुर गुदुर दुह दे। अउ हंसिया म नान नान काट दे। हरदी मिर्चा ल अइसे लथपथ ले मुंह के नहीं। देखे कर मन के मुंह म पानी आ जथे। अउ चर्रस ले तवई म डार दे। तहन खाओ भाई गोवा प्लेन लिटिल लिटिल शोले के साथ। भारी दिमाग के टूरा कर तो तइसे लागथे, पसंद आगे मोला। ए, रोंगो, ओए। तोर दिमाग ल देखे बाबू, ते पसंद आगे मोला रे। महूँ तोला पसंद कर डारेंव बाबा। हाँ, हाँ। कब बिहाव करबो गा? वइसे नहीं कहों रे। कइसे? कहाँ घूमत रबे ते? हाँ, जितना पैसा कबे उतना दूँ, लेकिन हमर घर नौकर लग जते, का कहत? कतक दिन ले इसने घूमत रहूं, कुकरी उकरी खोजत। ए बाबा, हाँ, हाँ। ते मोला लगाबे गा? हाँ, हाँ। मैं लग गेंव बाबा। अरे का चाहिए, बोल ना कभी तो। मोला कहींच मत देबे गा। हाँ, हाँ। मोला दू टाइम खाना दे देबे बस। तीन टाइम दूँ। तीन टाइम? हाँ। दाऊ आदमी हो का गा? हाँ। मरद ले पैसा बोजा हे का गा? ओहो। अब मोला एक डब्बा धान, अब एक डब्बा पैसा दे देबे जा। ये तुरंत दूसरा का सूरज से लेड़गा होही कहाथों। दिमाग से घलो लेड़गा हे तइसे लागथे। मंजन डब्बा कहात होही, मरहा पुठा खाक पड़े रही, दे दूँ मैं। तोर थोथना म कहात होही। आधा एमे कहाँ ही, 40 देते त एक ठन आ जातिस। हमर बड़े भैया कुलदीप बारीक पाली वाले तरफ से 50 रुपये पुरस्कार मिले हे। रंगधारा परिवार के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। ए दे धन्यवाद। रे, हो गे ना? हाँ, हाँ, हाँ। त अइसे कर, इहाँ से हमर घर ह 3 किलोमीटर हे। 3 किलोमीटर? त एक बात अउ बताना चाहत हों तोला, हाँ। मोर जो खेत हे ना, हाँ। नंदिया को पार पड़थे, पूरा पानी आही त कइसे करबे? मैं नहीं डराऊँ बाबा, हाँ। मैं चुबरुंग ले कूद। फीज तो जही रे। नी फीजे गा, ए कपड़ा वाटर प्रूफ हे। हाँ। ओकर हिसाब से डिजाइन करे हंव। अच्छा। देख मैं पूरा नंदिया ल कइसे नहाकथों। हाँ, हाँ। देख बाबा, घुटवा भर आथे नहीं बाबा, अच्छा। त अतका टांगथों। हाँ। जांग भर आथे, त अतका टांगथों। ओहो। मन बुटुर बुटुर काला देखाथों। मोर पुलिस आथे, त अइसे पूरा टांग। अरे! तो कविता करा दही का कथों घर में। कैमरामैन, जरा फोकस करो। ओहो, चल ले रे, तोला सरपंचिन संभालही टूरा हमर घर। मैं आ गेंव तुंहर घर के सबके खुला सुख होय बर रा। ए रोंगो, ओए। अउ बता दे, तोर दई बाप हेवे कि नहीं हे टूरा? मोर दई बाप ला कहे? हाँ, हाँ। दई बाप नहीं हे गा। हाँ। ननपन में दूनों झन बीत गे। दूनों झन मरिस त मैं हों हों। अरे! कइसे, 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 कइसे टूरा? ते नहीं जानत गा? हाँ, हाँ। पहिली पापा बीत गे। अच्छा, अच्छा। ओकर बाद मोला जनम दे दे मोर मम्मी। अरे चुपचाप रह, मैं आ गेंव ना। मम्मी। हाँ? मम पीऊँ। मम पिएंगे। इसने गाना ज्यादा जानथों मैं। पागल हो जाहूँ मैं टूरा। चल टूरा, घर तनी जाबो कसो तो देरी हो। इहाँ ले तुँहर गाँव 3 किलोमीटर हे। हाँ, हाँ, हाँ। तेकर ले गाना वाना गा के जातेन का बाबा? मोला तो नइ आय रे। मोला एक से एक गाना आथे गा। ले सुना तो रे। ए मोर झोला ल धर। ले धर लेथँव। ए मोर असोड़िया सांप ल धर। हाँ, हाँ, हाँ। एला मैं धरूँ। हाँ, हाँ। ए अभी एक नंबर दिखे, झिल्ली भी नहीं है। ए टूरा। धर ना गा एला गा, तब तो जाहूँ मैं, कइसे कइसे धरूँ एला? कइसे करबे, लटपट में नौकर पहुँचा। त सुनबे? सुनाबे। ले सुन। ये का? मैं कब से कहाते छोही? का हो गे? घर द्वार ला बंधवा देतेस दई कहिके, अभीच्चे का हे, हमर खुशबू के ऊपर झपा गे रहिसे। का हो? तोला बोले हों ना, ते घर में आथस किटिर काटर मत कर। नौकर ला दे रे पगली, नौकर। मैं बोकरा नइ हँव वो, तोर डोकरा हँव वो। ये तो भूसड़ी छेंके वाला कपड़ा पहिने हे रे। आजकल के फैशन हरे, जाने। ए वो, का हे? ते मस्त दिखथस गाड़ी। Thank you. तोर गाल सुंदर हे अउ तोर बाल सुंदर हे, अउ तोला देख के कइसे लागथे जानथस? कइसे लगथे? कइसे लगथे? कइसे लगथे? कइसे लगथे? ये दे रोबो के छुए म वो, दोनों कइसे लगथे? ये दे रोबो के छुए म वो, दोनों कइसे लगथे? तुमन कइसे विक्रम बेताल असन खेलत हो दई, हैं? काय खेलत हो का तुमन, हाँ? अरे! हमन बांटी खेलत हे दई। मोर ऊपर कइसे चघे रहे? तोर बेटी मन मोला अब्बड़ देख के कुदाथे। ओहो, तोर सकल सूरत ला देख के टूरा इसने डर्रा गिस। अरे मैं तुँहर घर में रहूँ त मोर बाल ब्रह्मचारी भ्रष्ट हो जाही, कइसे लागथे? यार, तोर गोड़ धोई धुन नइ धोइस। एक से एक आइटम हे भैया तुम। हाँ? ते एक लइका लइका ल भेजथस का? मैं नइ रहूँ, जा, मैं जात हूँ, जा। अरे, तो लटपट में ना, अरे रोंगो। ओए। कइसे करबो बाबू, बताबे कुछ रे। ए बाबा, हाँ। तुँहर घर में कोई पतिव्रता नारी हे? हाँ, हाँ। एकदम शुद्ध वाला। कइसे कथस? जो पति का आज्ञा का पालन करती हो। मोर बात ला नहीं माने। जो दूसर दूसर को लाइन नहीं मारती हो। मुझे बोला तो। वही नहीं भेजते का? अरे पहले नहीं कहत रहा, हाँ, ते पहले नहीं भेजते। लइका लइका ल भेजत रहे, कहीं गोड़ धो नहीं जाने ते मन ला। इसने पागल हो जाहूँ, चल के मन के मारे। ए, मोंगरा, हाँ। एती आ तो। का होगे? अतका दिन होगे वो सगा सोदर रही त लइका ल कइसे पानी देना हे, तेला नहीं सिखोय हे? ए भगवान, अभीच्चे तो इसी काला भेजे रहे होगा मैं, हाँ। अरे वो डर्रा के आगे। त मैं कइसे करहूँ दई? अब ते कतका किटिर काटर करथस, तोर सेती नौकर लाए हँव। ते पानी दे के देखाबे वो टूरा ला। ते मोला चैलेंज करथस? हाँ, हाँ। मैं ओकर गोड़ ला का, ओकर मुड़ी ल घलो धो के आहूँ। ले जात रहे। ए, आ ले रे डोकरी, कतका किटिर किटिर। मैं सोफा हे कात रहो। बुझो डोकरी रा। दई, ये काला धार करत हे दई। ये दई रे, ये दई, ये दई, ये दई। हाँ। बोले का? मैं काली माता। काली माता? अरे हम अपन के पतरी करे। यार भगवान। धोवा गे, धोवा गे। ए मोंगरा। हाँ। ओहो, पूरा धो डारिस हो, पूरा? हाँ, धो डारिस दाई। कहाँ चल दिस रे? ओ, यहाँ, अरे तुमन काबर खेलत हव वो लेड़गा से? ओ पापा, कहाँ लेड़ी पिंजरा धर के लान डारिस तेहा? अरे, ए रोंगो। ओ टूरी मन कह दिस रोंगो भोंगो। अरे। मैं कहाँ हूँ? अरे, हमर घर में आए हस रे, तोर गोड़ धोवा गे रे। मैं कोन हूँ? अरे, रोंगो हरे टुरा। मोला सकलो रे। अरे, गोड़ ह धोवा गे कहा त समझ नइ आय तोला रे। मोर कोन ला कोन धो दिस गा? कोन धो दिस? हमर बाई आय रिहिस। ए खड़े ते कोन हे गा? अरे, इही तो मोर बाई हे, टुरा ल कइसे? इही मोर बाई हे। पागल हो जा। रहा तो। मोर बाई हे कहा? उल्लू का पट्ठा। ए ले। काहू मार रहा हूँ। अरे भाग जही रे, मत भाग। साले भाग तो मार ले बा। मार साले ला, मार। पागल हो गया रे। ओह, एती आ, खोज के आज सारी परेशान कर डाला। एती आ, डिंगरी मटमठी आघू मत जाबे, मत जाबे, लेड़गा हे कहा तब आघू जा। पागल नहीं। लेड़गा हे? हाँ। लेड़गा नहीं होय दाई, फेर उठाइस त मोला बने लागिस। पागल, एला झुन्नत झुल्लई पसंद। क्या? तोर माल तो संभालो रे, चकचक ही ले रे डिंगरी। महूँ ह उठाओं त बने गुदुल ले लागिस भई। एवा। काई? एवा माता। काई पुत्र? ए तोला रे डोकरा उचा डारथे वो। नी सके बेटा। नी सकत होही वो। कइसे गा? ओकर तो पेटे छेंक देत होही वो। तेहा कइसे जान डारथस रे? मैं जान डारथंव। सीधा ही अलकरहा गोठियाथस। ए बाबा। ए, मोंगरा, नौकर ह बने हो? हाँ, बने हे। बने हे। अउ तें ह टुरा, सरपंच हो, सरपंच, कुछ सरम लिहाज हे रे? ओ, ए गांव के सरपंच अस। हाँ, हाँ। मैं जान डारेंव बाबा, हाँ। तोला देख के वोट नी दे होही गा, तोर बाई ल देख के तोला वोट दे होही। पागल हो गे हे टुरा। त बने तो कहाथे। हाँ। मैं ह घरो घर जाके वोट मांगे हों ना, त जीते हस तेहा। तेहा तो पी के छेतका सुते रह घर में। देखत। अब के झन ला पियाएस वो? काला? एमडी। नहीं दाई, मैं चाय पिया पिया के ठक देथों। ए बाबा, हाँ, हाँ। तोर बाई मस्त हे गा। हाँ? तोला देखथों, तोर बाई ल देखथों, तोर बाई मार एक ऐश्वर्या राय करिश्मा कपूर सने एकदम झल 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 करत हे। ए दाई, मोर असन खूबसूरत तो इंटरनेट में खोजे ल नहीं मिले बेटा। हाँ। ओ, हर डिंगरी। आओ, ललिता, जान, आओ। शक्ति कपूर बने। इसने इसने ल देखथों तहन मोर शक्ति कपूर जिंदा। पिक्चर देख। ते कइसे कादर खान असन एकदम भैंसा असन दिखथस। अतका दिन ये इंसल्ट कर दे, टुरा आगे पलौंदी दे बर। चल, काम बुता म लग बे। ए बाबा, तुंहर घर में के झन सदस्य हो गा? हाँ? बाबा जी से परिचय कराओ, हाँ। इंट्रोडक्शन कराओ, अरे। इंडक्शन कराओ, आधार कार्ड लानो, हाँ। परिचय पत्र लानो, मोबाइल नंबर लानो। अरे हाँ रे। मोर कर केवाईसी करवाओ। हाँ, मोर ददा ले ला। तोरो वन धन योजना म डारहूँ तोरो। हाँ। रतवा में आँख भई। ई कर बइठे रह। हाँ, मोंगरा। हाँ। एती आ तो। का हो गे? हमर घर ज्यादा पढ़े लिखे खुशबू। हाँ। ओला भेज दे, ओकर मजा वो बताही, ठीक हे? हाँ। तब ए टुरा ल काम बुता म रगेड़थन। ले ठीक हे। ये खुशबू। दे। ते हाँ एती आना किसबी। काय करे वो? आनी बानी जाइए तो दई मां सुन। दिन भर मोबाइल में खुसरे रहे, तोर मोबाइल देखात रही। का का पूछही का बता देबे जा। ये मैं बाँचे छे भी हो। ता बाँचे छे। ये भगवान। जा, अउ दुरिहा ले गोठियाबे दई तीन में छप जा। क्या प्रॉब्लम है आपको? What is this किसबिन? किसबिन किसे बोलते हैं रे? बोला मैं किस जानूं? किसबिन उसे बोलते हैं, जेला एको घांव किस नहीं मिला हो, उसे किसबिन बोलते हैं। आ तोला किसबिन दहूं रे। काबर बोला सर मोला? तहूँ ए घर के सदस्य अस या? हाँ, ए घर के छोटे बेटी हरंव। ते काकर चिंता फिकर में एकदम रेगड़ी असन सुखा जात हस रे? बने खइबो, कइसे फुग्गा असन फूल जांव। तोर दाई ददा बने पोलियो वोलियो नी पिया हे का रे? काबर बोला हस तेला बता ना गा। घर के छोटे बेटी अस? हाँ। मोला त लागथे लास्ट टाइम खून के कमी पड़ गे। काय? तहूँ ए घर के सदस्य अस? हाँ। तोर का नाम हे जी? मोर नाम मुकेश। हाँ? मोर नाम हे खुशबू। अच्छा, कुचुरबू। उसने नहीं गा, खुशबू। बदबू। खुशबू, खुशबू। अच्छा, ये फोग ऐसे महकथे तइसने वाला? हाँ, वइसने वाला। कइसे टूरी बिसर बिसर महकथे रे? ये मछरी साग खास का टूरी? हाँ, खाहूँ, जान डरे। मैं सूंघ के जान डारथंव। ए खुशबू, हाँ। अब ते का काम बुता करथस जी? मैं काम बुता नहीं करंव, काम बुता दीदी करथे, मैं पढ़ाई करत हूँ। पढ़ाई करथस? हाँ। कतका पढ़थस ओ? अभी एमए करत हूँ। चुप रह। नानचक नानचक कोतरी असन टूरी एमए करबे। पढ़ाई में का छूटे का बड़े? पढ़त तो पढ़त का देबो? चुप। मैं तोर अतकी बर रहेंव टूरी, ते मैं आंगनबाड़ी म पिए ल जात रहेंव। हैं? ते मोला सिखोबे रे? पढ़थों गा। हाँ वो, पढ़थे वो। पढ़थों ना माँ। हाँ भाई, आजकल के नान नान लइका मन अब्बड़ पढ़ाथे ता। ता कदे एमए करत हे, कदे बीए करत हे, कदे फाइनल करत हे। ता हर क्षेत्र में लड़की मन आगे बढ़ गए। लड़की मन इतना आगे बढ़ गए, इतना आगे बढ़ गए, इतना आगे बढ़ गए, कई झन भागत ते मन वापस नहीं आत। इतना आगे बढ़ गए। सरकार घला कहाथे, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, नारी पढ़ाओ, नारी बचाओ। का बेटा मन जहाज माटत रही? ये टूरा मन कहाँ जादा पढ़त गए? मन तो पीएच में रेगड़ू हो गए। वहाँ रे आधा झन छत में चढ़ गए, वहाँ रे। ये मन तो कूद कूदा दी तैसे लाग। लेकिन लड़की मन भारी पढ़त हे ता। सरकार कहाथे बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, खाली बेटीच मन ल बचाओ, का बेटा मन मर जान? पहिली बेटा मन ल बचाओ, बेटा मन ल बचाहू त तुमन बाँचहू। अब बेटाच मन नहीं रही त कदे तन ले परगट हो जाहू। पहिली बेटा मन ल बचाओ। आजकल के डेट में देखबे नहीं, लड़की मन बहुत पढ़त हे, कदे विधायक बन गए, कदे कलेक्टर बन गए। अउ टूरा मन का करथे, 8वीं 10वीं पढ़ी तहन गए, कदे छेरी चराय जा, कदे हद गए, पीएच में रेगड़ू हो गए। काकरो घर अब के डेट में नहीं, काकरो घर लड़की देखे जावे बहुत परेशानी। काबर लड़की मन ज्यादा पढ़त हे, लड़का मन कम पढ़त हे। काकरो घर लड़की देखे जाबे नहीं, वो पाका पाका वाला चुंदी डोकरा मन पूछथे सवाल। ऐसे टूरा मन ला बैठा लिए, पूछी, "काय करथस बाबू?" नहीं गोल्लर असन किंजरत रथे। बड़ा विचित्र सवाल पूछे डोकरा मन। हाँ, के झन भाई हो जी? दू झन अन गा। दू झन हे। त डोकरा एक झन ला पूछ दे का। ओकर बाद काय पूछी? अन ओकर बाद काय पूछी? लड़की मन भी कही, "मैं भी लड़का के साथ रंधनी खोली में गोठियाना चाहती हूँ।" अरे, तेकर ले अइसे करो माता राम हो, तुही मन टूरा खोजे ल जाओ। हमन एक एक पौवा पी के घर में छेतका सुते रहबो। तहन हमर दई ददा मन हे, "चल रे, रात दिन के पिए में एकदम रेगड़ू हो जाथस रे, चल तोर टूरी मन देखे ल आत कही।" अइसे लल्लर थरथर उठबो अउ अपन सलवार सूट ल पहिनबो अउ पाँव परबो। हमन ल राख लेव दई हो कहिके। ऊपर के नान नान बाबू मन ल कथों, अब के डेट में ज्यादा मोबाइल फोबाइल मत देखे करो, कस के पढ़ो। ते नहीं देखस ना? अब के डेट में ज्यादा टूरा मन नहीं पढ़ही नी, आने वाले समय में ते लिख लेबे, वो टूरा मन ला सेकंड हैंड मिलही, मैं बता। ए खुशबू, हाँ। ते बहुत पढ़थस कथस? हाँ। ते इंग्लिश में सवाल पूछूं ते जान डारबे? हाँ, मैं जान डारहूँ, पूछ ना। ग्रामर वामर सब आथे? सब आथे। अइसे का? हाँ। मोला इंग्लिश में लेत बोल। बोल ना। I love you. मोर लइका ला का उल्टा पुल्टा सिखाथस? डोकरी दाई, I love you. कइसे करथे रे? का हो गया रे तोला? पेटलू बाबा, I love you. कइसे करथस तोला? तोर बेटी मन I love you बोले ल नहीं जाने गा। काबर बोलही रे? देख बाबा, जेला हमन प्यार करथन ना, ओला I love you बोल सकथन, मतलब अपन मम्मी ल बोल सकथन, अपन पापा ल बोल सकथन, लेकिन आजकल के लइका मन I love you गलत समझथे ता। अरे रोंगो, कोई भी नौकर हमर घर आथे ना, दया मया वाला बात जान डारथे, काबर कि हमर परिवार ही इतना सुंदर हे रोंगो। इतना सुंदर हे? हाँ, हाँ। कहाँ हे तुम्हर परिवार मन हरे? तोर आँखी ह नहीं दिखत हे? ए टूरी मन तोरे? तो का करे ता? कुछ झन टूरा नहीं होय रहते हो। इधर। कहीं बना के मैं बनाबो, टूरा बना ले। ई मन हरे। ए देखो, इकर परिवार ला, ए मिस्त्री मन के लेबल पाइप ला लानबे नहीं, काकरो लेबल ह नहीं मार। ए घर बनाही हे टूरा हमर घर। ए डोकरा ल देख, ए भुंडा मछली, भुंडा। यहाँ मोट। अब ये देख आए रे, ये पेटली मछली। एकरे में गार ह ज्यादा रथे। अब ये देख आए रे, झकन ना। चुप। मैं तो जल परी हूँ गा। ते हे रस। काहे रे? ते पंकज अस, पंकज। अब ये दे का हे रे, नानचुक ठे पर्री ह। मैं हरों सोन मछरी, खाबो? ए हे रस वो, ए दे नानचुक रुदवा। ए हा रुदवा हे, ते हा घुघुवा सही। मैं घुघुवा नहीं हूँ वो। हाँ? मैं खोकसी हूँ, खोकसी। अब्बड़ बिच्छल रथे दई। कोई भी बिला म जा खुसर जाथों मैं। हाँ? ओहो, ते काबर पूछथस वो जानत हस टूरा का दे। ले दई नी गोठ। एती आ त रे। ए! एक बात बता मोला, तोला गाड़ी चलाय ला आथे कि नहीं? मोला गाड़ी चला नहीं जानिस का डोकरा। मैं पहली 10 चकिया चलात रहेंव, 10 चकिया। मोर कर खुद हाईवे लाइसेंस हे। हाँ। कते सड़क में चला जानथस? कते में? NH 53, national highway. अच्छा। नागपुर से कोलकाता रोड। ऐसी? अच्छा, अच्छा। मैं बहुत बड़ा ड्राइवर रहेंव। हाँ, हाँ। ते का जानबे? मैं कतका डीजल चोराहूँ तेला मैं जानहूँ। तोला चोरहा अच्छा मिलिस गा। तो मैं थोड़े जानत रहेंव। हाँ, मान लो जाए, मोला एको दिन चोरा के भाग जाही, तहन कइसे करबे ते, हाँ, अरे बता तो। चुपचाप तो रहते हैं। ये बने रबे, ड्राइवर मन के कोई ठिकाना नहीं है भाई। ए रोंगो, ओए। एती आ त बाबू। आई? एक बात हे, अब गाड़ी चलाय ल तो जान डारथस, तो बहुत बढ़िया बात हे, अउ एकरे जरूरत रहिस मोला। तो रोज सुबह तोला 10 बजे खुशबू ल कॉलेज छोड़ना हे। रोज 10 बजे खुशबू ल कॉलेज छोड़ना हे। हाँ, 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 हाँ। ओकर दई ल कहाँ छोड़ना हे? मोला कहाँ छोड़े के प्लान हे? ते कहाँ काम बूता करथस ओ? मैं हा समूह पार्टी में जुड़े हूँ बेटा, सक्रिय महिला ग्रुप। अच्छा। हर मंगलवार के पैसा जमा करवात हूँ, 100-100 रुपया, मैं हा मैडम बने हूँ। हर मंगलवार के? मोर कर खाली रबे ते एतवार के आबे। काबर गा? तोला देख के 1000 घलक दे दूँ। हमर घर नौकर लगे ते, मोला कहाँ के पैसा दिही दई? त मैं तुँहर घर कमाहूँ तेला तोर घर जमा नइ करहूँ बड़े दई। अइसे कहत हस? ले ठीक हे। ले, एक झन अउ सदस्य बढ़ जाही, बहुत बढ़िया बात हे। हाँ। त मैं 3-4 महीना बर रायपुर जात हँव गो। त तोला का करना हे, मोर आत ले खेत खार ला कइसे संभालना हे, हाँ। गरू गाय ल कइसे संभालना हे, मैं नइ रहूँ पंचायत ला कइसे देख रेख करना हे, समझ गेस ना? अउ ते नइ रबे त डोकरी दाई ल कइसे संभालना हे? तोर तबियत खराब होही त अस्पताल नइ लेगहूँ वो। हाँ। हाँ, ले ठीक हे, त अइसे करो, ए इसिका, खुशबू मोर सामान लाओ अउ जल्दी जाना हे मोला, ठीक हे पापा, ला। लानो रे एकर सामान ला, एकर मुख ला टारो रे। बड़ गारी देथे डोकरा मोकरा। अउ देखो रे, कपड़ा लत्ता लागही त बताई दरा अभी, ठीक हे? पापा, कॉल करके बताओ। हाँ, ले चल, ठीक हे। लइका मन ला प्यार से पूछत हे, अउ मर्द मन ला तो डर आयो। ये तो बाड़ी तो खांगे तरह से काका। तोरो बर लागही वो। तो नइ लागही। तोर बर ले देहूँ रानी लाल लुगरा, भंग भंग ले उघरा। ले बनिस। नाक बर नाथी, कान बर सांटी। गाना गाय नइ जानस तो काबर गाथस? मैं का कन जानथों, मैं जादा नइ जानों मैं। सुन ना रे। ओए। जब भी बाहर घूमे बर जाथे ना तोर बाबा हा, नोनी मन बर, अपन बर, आनी बर एक सामान लात रहिथे। मोर बर कुछुच नइ लाने, कुछ मंगा देना गा। ए बाबा, हाँ, हाँ। रायपुर जात हस ना? अच्छा। रायपुर के बले वाला मॉल में जाबे। ओह। अउ डोकरी दाई अउ मोर बर ना दू ठा चड्डा लेके ला। मैं का करहूँ दाई ओला? गरमही त पहिन के अइसे छत में लेफ्ट राइट। हमन नइ जानत हन। अरे तोर बर का लागही तेला बता टुरा। मोर बर के? ओला काय कथो डोकरी दाई? काला रे? अइसे माईलोगिन मन मुड़ी तले खुसारथे अउ झलमिल झलमिल रेंगथे तेला वो। ओला नाइटी कथे गा। ओला खुशबू के पापा पहिन के सुतथे दाई रात को। बताए जरूरत हे। त काबर पहिनथस हमन नाइटी? ए बाबा, हाँ, हाँ। लाइन गोल होत होही त तन तिही खुसेर लेथों बस। अरे! पागल हे। इहा मस्त हेल्ला हेल्ला लागथे कहिके पहिन लेथे इहा। ए, चुपे चाप रह। पहिने कर गा। हाँ? ओला हेरे म सरलता जाथे। अई? ते, ए पागल हे पागल, यहू पगली हो जात, मैं जात हूँ भाई के। देख बेटा, हाँ, हाँ। देख बेटी, अई? मैं घर के अब सियान बन गे, सौंप के जात हे डोकरा हा। बताई दार। तुमन ल दूनों झन ल समझा देथों। देख बेटा, हाँ। अतका दूरिहा रायपुर जात हस ना, त अपन रद्दा म जाबे, तहूँ अपन रद्दा म आबे। अतका सुंदर बाई ल छोड़ के जात हस, काकरो लटर पटर में मत रह। समझा, देखत हस तेकर बात ला तें नइ समझत हस, सही? ये सब तोर सेती। तो ओतका बड़े सड़क में जात हस, दई गाड़ी मोटर चलत रथे, देख तक के आबे जाबे, कहाँ थी ना? त, अउ कहीं झपाक मर जाबो त हमन दूनों बहिनी रांड़ी नइ हो जाबो? बहिनी बन गे साला। ले बरिस, मैं जात हूँ भैया, टाटा, बाय बाय। टाटा, बाय बाय। अब ये रंगो। अब तो चल दी डोकरा रायपुर, अब यहाँ मेरा राज चलेगा। मैं महिषासुर। अरे टूरी हो, तुम लोग मेरे सामने में गिजिर गिजिर करोगे नहीं, मैं तीनों को मैं मोला डरवात। नहीं डरास का बते? डराव दे मैं। ले चल, ठीक हे। तोर काम बुता ला समझा देथों। तोला हर रोज सुबह 10 बजे खुशबू ल कॉलेज छोड़े जाना हे। हाँ, सुबह 10 बजे खुशबू ल कॉलेज छोड़ना हे। हाँ। गरवा भैंसा ल धो के लाना हे। धो के लाना हे। चारा लुकी खवा देबे। अउ आगे के काम मैं तोला मीटिंग ले आए के बाद बताहूँ। एतवार के खाली रहूँ त दुनों टूरी ल तरिया म लेके रगड़ दूँ ना वो। नहीं दई, मोर बेटी मन नहा डारथे। नहा डारथे? ले चल, ठीक हे। ले बने जाहू, बने होही। हाँ, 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 चल, ले। अइसे का लोटा ल धर। ले चल, ठीक हे। चल ना कॉलेज जाबो न, का लेट होत हे बे। चल जाबो, चल। वाह! इसने जाबे त कइसे, अब्बड़ दूर हे बे नहीं? ए, कइसे करहूँ त? कहीं भी जाबो न गा। तुँहर के लूना हे, लूना। हमर बाबा रिहिस त रहत रिहिस, अब नहीं हे। बाबा मर गे त वहू ल मार डारेव। हाँ, बेच दे जा। बेच देव। हाँ। एहे हाबे तुँहर के बुलेट हाबे, बुलेट। हाँ, उसने हाबे। हाँ, उसने मैं अच्छा चलाथों भाई। चल, उसने लान चल, ठीक हे? हाँ, अउ सुन ना। ओए। मैं लेना थे वो, लेगत लेगत कहूँ का गिरा उरा मत देबे। थुथर दूँ। चल, ठीक हे, जल्दी ला रे। मोला भैंसा वैसा ढीलना हे, वहाँ हाँ, ले लाना तू। ले चल, ठीक हे। ये साले कब ले कोचके वाला गाड़ी निकल गे रे? ये पहली बार देखत हों रे। ये सीजी मॉडल कि ओडी मॉडल हे रे? अच्छा, जब ले पेट्रोल डीजल के भाव बढ़े हे ना, त इसने वाला गाड़ी निकाले होही गा। पहली पेट्रोल वाला निकालिस, ओकर बाद बैटरी वाला निकालिस, अब सीधा कोचके वाला। कोचको आघू तन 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 पेलो। मस्त गाड़ी हे। ये साले एकर हैंडल कइसे टेड़गा हो गे रे? एकर हैंडल ला ढंग से नइ बना हे लेकिन। चल बइठ गे रे। ए, टेड़गा वाला मत बइठ। इसने फेंका जाबे, मैं खतरा गाड़ी चलाथों। तो कइसे बैठूं मैं? अइसे, अइसे, कोचके वाला बइठ। ओह, मोला लाज लागथे भाई, मैं नहीं बैठूं। अरे, जींस में नहीं बने, लुगरा म टेड़गा वाला बइठे लागथे, जींस में अइसने वाला बइठे लागथे। पुरिस रे जगह। ये दई टीप में बैठा रे सो माँ। अरे, एक कन ठेसन धरे का मुड़ी ला। खुसर न होती। पुरिस। हाँ। ए दे, नान चक पाछी सब। ए साले गाड़ी ल देखबे त मोला लाज लागथे। अब कइसे करबे भैया, वो बइठे ला लागही गाड़ी चिसने छे त। त बइठ गेस? हाँ। अउ बने जमजमा के धर रहा। ये धीरे से धरबे त गुदगुदी लागथे, जोर से धरबे त नइ लागही त। बइठ गेस? ले चल जाबो, हैं? चल। ले चल। मया के चिन्हा। ले ना, अतका बड़ के ब्रेकर ल नइ देखतिस का, अंदर के तरके गिरा दे हवे, अउ तुम सुते हवे, कुछु नइ जाने कइसे। रोंगो? रोंगो? दे मर मुरा के करी। ले ना, अतना स्पीड में ना आथे बे, मर मुरा जही त मोला मारही माँ। रहो, ठान दे। रोंगो? हैं? कइसे लागत हे? मोला बने गरम गरम लागत हे। कोन बड़े जान ब्रेकर बना दे रहिस एकर रे? सर मन बनाए हे। आज गिर गे रहेन कि या? तनी। तुम्हर कॉलेज आ गेन? तनी हे, हमर चल, कॉलेज जल्दी जाबो, चल, चल। तो जाबे, काबर जाबे हमर कॉलेज में? लइका मन देखही त मोर नमस्ते सर कही। नमस्ते नहीं, कोन बई हे पगला कि तोला मारे बर कूदे? चल ना, अजय भर जाबो, चल। नहीं, आज मोर पहला दिन हरे, आज मैं जाती हूँ। तीं चल जाबे? का? अब काली लेगबे? हाँ। ये बात बता, तोला के बजे लेके लाहूँ? मोला 4 बजे आबे। 4 बजे लेके लाहूँ ना? हाँ। अउ देख ताक के जाबे। कइसे? ये कॉलेज वाला टूरा मन अब्बड़ गाड़ी चलाथे। हाँ। इतना दन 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 गाड़ी चलाथे, आघू ल ठोके नइ सके, पाछू ल ठोक देथे। नान नान गोड़ हाथ फेंका जाही फेर। हाँ। चल ठीक हे, मोला मोबाइल लगाबे हे। हाँ। टाटा। टाटा। Bye. Bye bye. Love you, same to you. ऐसा खास के हो रे? ले मैं जावत हे। हाँ। चल ठीक हे। ले जल्दी आबे हो। चल रे मोर कोच के मॉडल। ने साले गौहा असन दिखे, न पिटपिटी असन दिखे। ए अरे ढोंड़िया गाड़ी, ढोंड़िया। तारे नारे नारे। तेकर ले अइसे करथों गा, मोरो आज कॉलेज के पहला दिन हे, तेकर ले अइसे करथों, इकर गेट कर बइठ के देखथों, कइसन कइसन लड़की लड़का मन पढ़े ला आथे, तेला इकर बइठ के देखथों, जा। अतना टाइम होगे, लेकिन मोर सहेली मन के कोई पता नहीं हे। कॉलेज हरे 10 बजे के, लेकिन अभी नहीं आहे। तेकर ले अइसे करथों गा, इकर ओकर मन के इंतजार करथों, अउ मैं तो साथ में जाहूँ, तब तक ले थोड़ा से आराम कर लेथों। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। कोई हंसता है, कोई हंसाता है, कोई रोता है, कोई रुलाता है, अजब हाल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है, का ख्याल रहता है, का ख्याल रहता है। वाओ, क्या लड़की है यार। वाओ, क्या आइटम है यार। सचमुच इतनी सुंदर लड़की तो आज तक मैं अपने कॉलेज में भी नहीं देखा था। तोर भागे में होही तिही ला देखबे बे बठवा। अरे यार, बनाने वाले ने बड़ी फुर्सत से बनाया होगा इसको।